ये महान उत्सव जेठ जतरा में आवल हमारे बीच में मान्य धर्मगुरु श्रीमान बंधन तिग्गा जी, हमारे बीच में केंद्रीय कमेटी के उपाध्यक्ष श्रीमान मंगराजू राम जी, केंद्रीय कमेटी के सचिव श्रीमान नायको कुजूर जी और केंद्रीय कमेटी के सह कोषाध्यक्ष सुश्री कमले उरांव जी, श्रीमती मीना तिर्की जी और राज्य पढ़ा सरना प्रार्थना सभा के प्रदेश कमेटी के महासचिव श्रीमान सुशील लकरा जी, बुडू क्रिकेटा जी और राज्य पढ़ा सरना प्रार्थना सभा के जिला कमेटी के अध्यक्ष श्री बिल्लू तिर्की जी, अमित बेग जी और हमारे बीच में प्रदेश कमेटी के कोषाध्यक्ष श्रीमान जोरू कुजूर जी और हमारे बीच में जिला कमेटी के सदस्य गंगाधर खालको जी और हमारे बीच में प्रदेश कमेटी के उपाध्यक्ष श्रीमान धनेश्वर तिर्की जी और उपस्थित आयो आबा भाई बहन दुलर छुआमन, आज के जेठ यात्रा में जितना भी खोड़ा आए रहे, खोड़ा के अगुआ और खोड़ा साथ में जितना भी हमरे के आयो आबा भाई बहन मन आई, सब मन के शुभकामना के साथ साथ आज के जेठ यात्रा में सब मन के हार्दिक हार्दिक अभिनंदन और बरबर से सबके जय धर्म में। आज जेठ यात्रा मनाली, जेठ यात्रा के उद्देश्य रौरे मन सभे मन जाना थी, कहे कि समय एक बेर ऐसे रहे हमरे के रोहतास किला में आफत आई चुकी रहे। उस समय में हमरे के महिला माए मान बहन मान पुरुष के भेष में उमन दुश्मन संगे लड़ाई लड़ रहे और लड़ाई लड़ के रोहतास किला के उमन बचाए रहे। तीन बेर लड़ाई लड़ के तीन बेर उमन बचाए रहे और वो लड़ाई वो ऐतिहासिक चीज और वह जीत के खुशी में हमें मन हर साल जेठ महीना में इस यात्रा के हमरा मनैला और इकर में बहुत कुछ हमें के जाने का है, सीखे का है। हमें के जब जब हमरे के समाज में आफत आ है उस समय में हमरे के माए मान बहन मान फेटा बांध के उमन समाज के और हमरे के जाइत के रोक बचा के लेकिन उमन प्रयास कर रहे हैं। इतिहास गवाह है और वह इतिहास के हमरे के पुनर्जीवित करे के जरूरत है। एखान के स्थिति में जैसे महिला मन के भागीदारी हुआ थे, हमें के ये पता चला थे कि जरूर हमरे के समाज एक अच्छा दिशा बटे जाते और अच्छा मने सोच लेकर जाते और मोर विश्वास है कि हमरे के समाज जरूर मजबूती से खड़ा हुई। यह चंद शब्द के साथ में मोर बात के यहाँ विराम देते हुए हमरे के साथ में हमरे के बीच में मान्य धर्मगुरु जी वही हैं और अपन प्रवचन के अपन बात के वो बहुत बेखूबी से रखवाएं और यह साथ साथ मैं मोर बात के यहाँ विराम देते हुए पुनः रावरे मन के और एक बार जय धर्म जय सरना। बहुत बहुत धन्यवाद राज्य पर साधना प्रार्थना सभा प्रदेश कमेटी के अध्यक्ष श्रीमान मनीलाल केरकेट्टा जी। कम समय में जय यात्रा के उपलक्ष्य में सुंदर से सुझाव दिले, ओमन के बात के हमारे सोच सुन ली जान ली और समय के देखते हुए मंच में सेंट्रल कमेटी प्रदेश कमेटी और जिला कमेटी के समाज के अगुवान विराजमान हुए हैं, उपस्थित हुए हैं। ओमन के।